हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। 3 दिन तक मुख्यमंत्री रायगढ़ जिला के तीन विधानसभा क्षेत्र के करही दौरा। ये दौरान सरकारी परियोजना, अस्पताल, स्कूल, थाना आदि के करही निरीक्षण। गांव म चौपाल लगा के लोगन ले करही संवाद। जगह-जगह रोड शो कर जनता के करही अभिवादन। जनसंख्या नियंत्रण कानून बनाए बर आरएसएस ह प्रस्ताव करिस पास। ए बीच अब सियासी घमासान होइस शुरू। सीएम बघेल ह डॉक्टर मनमोहन वैद्य अउ आरएसएस ऊपर साधिस निशाना, कहिस उंखरे लोगन ही बच्चा पैदा करे के करथे बात अउ अब नियंत्रण के करत हे बात। आरएसएस प्रचारक मनमोहन वैद्य कांग्रेस पार्टी ऊपर जमके निकालिस भड़ास। मनमोहन वैद्य के बयान म सीएम भूपेश करिस करारा प्रहार, कहिस आरएसएस ह एसटी एससी ला मारथे पीटथे अउ अल्पसंख्यक ला देथे गाली। जादा दिन रहने वाला नइ हे आरएसएस के अस्तित्व। कोंडागांव म स्काउट लइकन बर गणवेश सप्लाई म अनियमितता के मामला। दंतेश्वरी बुनकर समिति बाफना के महिला मन पुलिस अधिकारी से शिकायत दर्ज करात कांकेर निवासी महिला ऊपर धोखाधड़ी कर 20 लाख के राशि हड़पे के लगाइस आरोप। पुलिस अब मामला दर्ज कर जांच करिस शुरू। सीएम भूपेश बघेल ला काला झंडा दिखाए के कोशिश करे म लैलूंगा रायगढ़ म भारतीय जनता युवा मोर्चा के नवनियुक्त अध्यक्ष रवि भगत ला पुलिस करिस गिरफ्तार। सीएम भूपेश भेंट मुलाकात बर रायगढ़ के लैलूंगा विधानसभा के पहुंचे रहिस ग्राम राजपुर। महासमुंद जिला के छह गांव के किसान मन कलेक्टोरेट के करिस घेराव। पीएम फसल बीमा के राशि के मांग ल लेके बागबाहरा के छह गांव के किसान मन करिन प्रदर्शन। सांसद चुन्नीलाल साहू के नेतृत्व म किसान मन अपन मांग ल लेके कलेक्टोरेट के करिस घेराव। बालोद डौंडी थाना क्षेत्र मरका टोला स्कूल म बिहारी लाल खरे टीचर के रूप म हे पदस्थ। वो एक युवती के संग रहत रहिस लिव इन म। अही बात ले लड़की के माता पिता रहिस नाराज, फेर मौका मिलिस त टीचर के दूनों हाथ बांध के जमके करिस पिटाई। बिलासपुर सीपत थाना क्षेत्र म शराब के नशा म तेज रफ्तार ट्रेलर ल चलात पलटा दिहिस ड्राइवर। घटना ले ग्रामीण के भड़किस गुस्सा अउ चालक के जमके करिस पिटाई, जेकर आधार म पुलिस ह ग्रामीण के खिलाफ हत्या के केस दर्ज कर तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। अउ बलौदाबाजार भटगांव थाना क्षेत्र के ग्राम सिंघी चुआ म गाय के पैर म रस्सी बांध के खेत म फेंक दिए जाए ले चार गाय के होइस मौत। भटगांव पुलिस तत्परता दिखात मवेशी के साथ क्रूरता करइया मन ला भेजिस जेल। घटना म प्रयुक्त ट्रैक्टर ट्राली करे गइस जब्त।